तो तीजन बाई हे तो कपाली शैली में ही पंडवानी गइस हे। ओकर जो नाना हे, ओकर गुरुजी बनिस हे सुंदर ज्ञान। कैसा जीव बनाया बनाने वाले, कैसा जीव बनाया जी, ए गा बनाने वाले। अउ बड़ा दुखी के बात हे कि हमर बीच आज माता तीजन बाई नइ हवे, पर अतना गर्व की बात हे कि हमन पंडवानी कलाकार। तै मोरे प्राण के आधारा तमुरा भैया, तै मोरे प्राण के आधारा जी, तै मोरे प्राण। अउ वहाँ से विदेश दुनिया भर के वो ह घूमिस, अतेक वो ह आगे बढ़िस तो वो ह चले गे बैकुंठ धाम। सबसे पहली जो पंडवानी गायिका हे, काबर ओकर जो जन्म हे, कई झन मन ह बोलथे कि 24 अप्रैल 1956। टूट के पाना गिरे, देखो भुइयां जी। छत्तीसगढ़ के पंडवानी जगत के महारथी और पंडवानी जगत के जननी डॉक्टर पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई जी के आज आखिरी दसगात्र कार्यक्रम में जम्मो तमाम कलाकार मन, राजनेता से लेकर अभिनेता से लेकर पूरा लोक कला जगत के कलाकार मन, हस्ती मन ह आज आहे श्रद्धांजलि, भावांजलि, पुष्पांजलि अर्पित करे बर। हम सबके बीच में विसवनी साहू जी भी पहुँचे हे। जोहार। जय छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर तीजन दीदी हा बहुत भारी, बहुत जन कलाकार रहिस। यहाँ तक से दिल्ली, बॉम्बे और वहाँ से सब कार्यक्रम दे चुके हे और मुख्यमंत्री पुरस्कार भी मिल चुके हे कई बार तक। और वो हा आज अपन घर चले गे, बैकुंठ धाम चले गे। हाथ पसारे के, मुट्ठी बांध करके यही हाथ पसार करके चले गे तीजन दीदी। अउ अतेक सुंदर के नाम कमाइस, सारी जगत में देश विदेश ले वो पूरा नाम कमा करके गिस। तो यहाँ बड़े बड़े कलाकार मन ह आए हेवे, लोकगीत वाले, पंडवानी वाले, भरथरी वाले, रउत नाचा, सब्बो जम्मो कलाकार ह आए हवय। ओकर उपलक्ष्य में मुख्यमंत्री भी आए हवय। मस्त वहाँ ओकर कार्यक्रम ह बड़ा सुंदर लगा के होवत हे। तो छत्तीसगढ़ में जन्म ले करके रोशनी नाम कमाइस हमर दीदी ह। जम्मो संगवारी मन ला बिसौनी बाई के तरफ से राम राम, जय जोहार। दीदी, हम ये जानना चाहथन कि डॉक्टर तीजन बाई के जन्म कौन से परिवार में होइस? वो हा जात के शिकारी हे अउ ओकर पारधी, और जेन ला हमर छत्तीसगढ़ में शिकारी भी कह सकथे, पारधी भी कह सकथे। तो वो हा, ओकर जन्म तो हम सुने हन, देखे नहीं हन, अटारी में जन्म होइस। अउ ओकर नाना कर ले जो गनियारी में सारी महाभारत पंडवानी के गाथन, ओकर नाना ह गुरु बनिस। एक दिन जब बैठेन हमन तीजन दीदी सन, काबर कि मैं तीजन के साथ बचपना रेहों, ते टाइम में बहुत सुंदर लगा के मोला कथा सिखाइस अउ बताइस कि ये मोर नाना घर हे कहिके अपन घर में लेगिस। ओकर नाना घर में लेगिस तो ओकर नानी ह रिहिस हे, ओकर नाना खतम हो गए रिहिस। तो किहिस कि मोर गुरु यही हरे बिसौनी बहिनी, अइसे कहिके किहिस, तेला मैं सुने हों। अउ ओकर गुरु पहली ओकर पार्टी में जात रिहिस हेबे, तेन ह उमेंद कहे, जात की कुर्मी हे, अउ वो चंदखुरी के रहने वाले हे। वो बेचारा ह ओला तीजन ला अपन खाए के खपरा ला घलो धर के, गहना धर के ओला आगे बढ़ाइस। अउ पेरिस गिस, अउ वहाँ से विदेश दुनिया भर के वो ह घूमिस, अतेक वो ह आगे बढ़िस तो वो ह चले गे बैकुंठ धाम में, वहू ह अपन पहुँच गे। अउ तीजन दीदी ह अभी नाम कमाइस उही ह, अउ वो ह सबो ला छोड़ करके चले गे। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। डॉक्टर तीजन बाई के जन्म स्थान अटारी, जेन ह पाटन दुर्ग जिला में स्थित हे, वहाँ के जन्म हे। एक पारधी परिवार में, पारधी समुदाय जेन ह निम्न परिवार में आथे संगवारी हो, और गरीबी स्थिति से इतना कठिन समस्या से लड़ के, जूझ करके आज वो मुकाम पइस। और हकीकत में जितना भी कलाकार हे, जितना भी सुपरस्टार हे, वो मन ह शुरू से स्टार नहीं बने संगवारी हो। जब तक से वो ह कठिनाई के सामना नहीं करही, कहे भी गे हे, जब वो मूर्ति के पूजा तब तक सार्थक नहीं होय, तब तक, जब तक कि ओला हथौड़ी और छीनी से चोट नहीं मिलही, और वो चोट ल नहीं सही, तब ओकर पूजा सार्थक नहीं हो। वइसने आज डॉक्टर तीजन बाई घलो अनेकों सामना करिस हे, मुश्किल के सामना करिस हे, अउ आज वो मुश्किल के सामना करते हुए अपन मंजिल ल पइस, अउ आज वो अजर अमर हे, ओला सत सत नमन करत हन, भावभीनी श्रद्धांजलि देत हन। और हम सबके बीच में और हे दीदी, आप का कहना चाहो डॉक्टर तीजन बाई के बारे में? जय छत्तीसगढ़, जय जोहार। तीजन बाई डॉक्टर पद्मा विभूषण जो देश विदेश में, छत्तीसगढ़ से लेके देश विदेश में बहुत यानी कि नाम कमाइस हे। जी। सबसे पहली जो पंडवानी गायिका हे, काबर ओकर जो जन्म हे, कई झन मन ह बोलथे कि 24 अप्रैल 1956, तो कई झन ह यानी कि 8 अगस्त 1956 में यानी कि बताथे, अउ ओला दे हे, 8 अगस्त के ओकर जन्मदिन मनाथे। जी। और जो अभी खत्म होइस हे वो तो 5 तारीख के खत्म होइस हे, जी। रविवार के दिन में। ओकर बाद 3 दिन के बाद में तीज नहावन रखिस हे, ओकर बाद ए दे फिर 14 तारीख को दसगात्र रखिन। तीजन बाई हे तौन अतना यानी कि बचपना से लेके जो पंडवानी गात हे, एक यानी कि ऐसे यानी कि जो पंडवानी गात हे, ओकर जो स्वर हे, जो पंडवानी के जो दो प्रकार की शैली होत हे, एक वेदमती शैली होत हे, एक कपाली शैली होत हे। तो तीजन बाई हे तौन कपाली शैली में ही पंडवानी गइस हे। जी। ओकर जो नाना हे, ओकर गुरुजी बनिस हे, सुंदर ज्ञान दिस हे। बहुत ओकर जिंदगी में यानी कि जब वो पंडवानी गाए बर निकलिस, तो घर के मन रोक टोक करे। का तेहा पंडवानी गाए बर जाबे? हमर जात के माईलोगिन मन ह पंडवानी गाए बर नहीं जाए कहिके बहुत रोक टोक करिस हे, बहुत मना करिस हे, फिर भी तीजन बाई ह मानबे नहीं करिस हे। मैं गाहूँ त पंडवानी से गाहूँ। अउ ओकर नाना ह सिखात रहिस हे, धीरे धीरे करके वो पंडवानी गाए बर सीखिस हे। ओकर बाद चंदखुरी में कार्यक्रम दिस हे, अउ चंदखुरी में जो उमेन नाम के हे, वो ह ओला पंडवानी गाए बर सिखाइस हे। अतना यानी कि नाम कमाइस हे, अतना यानी कि महिला में निकलिस हे कि जब वो पंडवानी गइस हे खड़ो होके कपाली शैली में, ओला देख के जतना यानी कपाली शैली वाले हे, कई झन मन खड़े होके पंडवानी गाथे, त कई झन मन ह बैठ के पंडवानी ला गाथे। तो देश विदेश में नाम कमाइस हे अउ सब्बो पंडवानी गायिका के सीनियर कलाकार हे तीजन बाई हा, जो यानी कि नाम कमाइस हे देश विदेश में। तो जतना भी कलाकार हन पंडवानी गायिका, सब पंडवानी गायिका के वो गुरु माता हे। ओकर आत्मा ला मैं ह बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, बहुत शांति देत हूँ कि इतना नाम रोशन करिस। ओकर जो पंडवानी गा हे, ओकर नाम हे, इंसान तो मर जथन, लेकिन नाम अजर अमर रही। और जो यूट्यूब में डलात हे, और जो ओकर आवाज़ ह डला हे, ओकर शब्द मन ह डला हे, ओकर कहानी मन डला हे, तो अजर अमर रही के रही ये हा। जिंदगी भर तीजन बाई ला न कोनो गायिका भुला सके, न कोनो कलाकार भुला सके, न कोनो पब्लिक भुला सके, न कोनो साहब मन नहीं भुला। काबर जे भी पंडवानी गायिका अगर पंडवानी गाए बर मंच में खड़ो होगे त का कही, तीजन बाई अतनी है कि क्या है? सीधा बोली, "हाँ जी, ओ तीजन बाई असन गावत हे पंडवानी।" ऐसे बोलही। और सुंदर प्रेम के साथ में तीजन बाई के जो पीढ़ी उठा हे एक कपाली शैली में महाभारत कथा ला, तेला हमन जतना पंडवानी गायिका हन छत्तीसगढ़ में, पूरा इंडिया में, ओकर नाम रोशन हमू मन करबो, ओहू नाम रोशन करिस हे, सबो पंडवानी गायिका मिलके ओकर नाम के रोशन ला जब तक जीबो तब तक ओकर नाम ला रोशन करबो, अउ ये पंडवानी ला हमन ह आगू डाहन अउ बढ़ाबो। बोल वृंदावन बिहारी लाल की। दीदी, एक आठो ऐसे गीत गुनगुना देते हो, पंडवानी के भजन के गाना एक आठो सुना देते हो। दू ठन ला सुनाहूँ मैं यहाँ, हाँ। ओकरे धुन ला, ओकरे गाना ला। हाँ, ठीक है ना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। जय। तै मोरे प्राण के आधारा तमूरा भैया, तै मोरे प्राण के आधारा जी। तै मोरे प्राण के आधारा तमूरा भैया, तै मोरे प्राण के आधारा जी। काहेन के तोरा बने तमूरा भैया, काहेन के सज्जना छाए जी। काहेन के तोरे बने तमूरा भैया, काहेन के सज्जना छाए जी। बांस के बने तमूरा ह भैया, चमड़ा के सज्जन छाए तमूरा भैया, तै मोरे प्राण के आधारा जी। हारे तमूरा भैया, तै मोरे प्राण के आधारा जी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। बहुत अच्छा। अउ दीदी एक आठो आप सुनाओ। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की। कैसा जीव बनाया बनाने वाले, कैसा जीव बनाया जी। ए गा बनाने वाले, कैसा प्राण बनाया जी। माटी के ओढ़ना संगी, माटी के बिछाना, माटी के हबे तोरी लगे सिराना। कैसा जीव बनाया बनाने वाले, कैसा प्राण बनाया जी। हाय गा बनाने वाले, कैसा प्राण बनाया जी। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। जय जगदम्बे ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम। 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 हो चंडी मैया ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम। दुर्गा मैया ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम। बोलिए दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की। कैसा जीव बनाया बनाने वाले, कैसा जीव बनाया जी। ए गा बनाने वाले, कैसा प्राण बनाया जी। हाय गा बनाने वाले, कैसा प्राण बनाया जी। माटी के ओढ़ना संगी, माटी के बिछाना हवय। माटी के ओढ़ना संगी, माटी के बिछाना हवय। माटी के लगे हे सिराना बनाने वाले, कैसा जीव बनाया जी। ए गा बनाने वाले, कैसा प्राण बनाया जी। हाड़ जले तोर बन कस लकड़ी के, जले बन घास अउ घास जी। हाड़ जले तोर बन कस लकड़ी के, जले बन घास अउ घास जी। औंठ मन के काया जलगे, औंठ मन के काया जलगे, धुआं हे आकाश रे बनाने वाला, कैसा प्राण बनाया जी। ए गा बनाने वाले, कैसा जीव बनाया जी। हाड़ जले तोर बन कस लकड़ी के, जले बन घास अउ घास जी। हाड़ जले तोर बन कस लकड़ी के, जले बन घास अउ घास जी। चार संत तोला बोहि के लेगे, चार संत तोला बोहि के लेगे, धुआं हे आकाश रे बनाने वाले, कैसा जीव बनाया जी। ए गा बनाने वाले, कैसा जीव बनाया जी। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बहुत अच्छा भजन, कायाखंडी भजन, बहुत अच्छा लगिस। हकीकत में ये जेन शरीर हे वो नाशवान हे संगवारी हो। ये तन के कोई ठिकाना नहीं हे, वो किराया के तन हरे। जीव यहाँ जीवात्मा परमात्मा के एक जीवांश होथे और वही जीवात्मा हम सबके शरीर में निवास करथे और एक दिन परमात्मा अपन पास में बुला लेथे, वही परमात्मा अपन चरण में स्थान दे। डॉक्टर तीजन बाई ला हम भावभीनी श्रद्धांजलि अर्पित करथन। और हम सबके बीच में एक दीदी अउ हे। दीदी जोहार। जय जोहार। आप का करथो आप? मैं हा पंडवानी गाथों। आपके शुभ नाम, आप पूरा परिचय दो आप। मैं हा ग्राम भानपुरी, जिला दुर्ग अंडा के बेटी माई हरव, अउ मोर ससुराल पोटिया हरे, अउ मैं हा पंडवानी गाथों। मोर नाम बीना यादव हवे। जी। तो मैं हा डॉक्टर तीजन बाई के ओकर श्रद्धांजलि अर्पण करे बर उपस्थित हों, अउ बड़ा दुखी के बात हे कि हमर बीच आज माता तीजन बाई नइ हवे, पर अतना गर्व की बात हे कि हमन पंडवानी कलाकार मन ला गर्व महसूस होथे कि हमर दीदी ह हमर मन बर अतना लड़िस हे, अतना अपन मतलब परिवार के साथ छूट गे, तो भी पंडवानी ला पूरा विश्व छत्तीसगढ़ में पूरा पहुँचाइस अंतर्राष्ट्रीय कलाकार तक। अउ हमन आज पंडवानी जब गाथन ना, त सब देखथे, खड़े होके त कथे, "वाह, इमन पंडवानी गाथे।" त हमन जब सुनथन ना, त हमन गदगद हो जाथे मन ह। अउ ओ डॉक्टर तीजन बाई दीदी ला याद करथन अउ बहुत खुशी होथन कि दीदी हमन ला अलग से पहचान दे बर कुछ करिस हे, ऐसे करके बड़ा खुशी होथे। जी। त मैं एक छोटे से पंडवानी सुनाना चाहत हूँ। जब राजा पांडु ह जब गे रिहिस हे मिर्गा शिकार करे बर, तो घनघोर जंगल में चले गे रिहिस हे, पर ओला शिकार नइ मिलत रिहिस हे। जब शिकार नइ मिलत रिहिस ना, त ओहा जात जात बड़ा घनघोर जंगल में चल दिस अउ थक हार के एक रुख के छइयां रिहिस, उही छइयां म विश्राम करे बर बइठ गे। अउ वो विश्राम करत करत ओला जो मातंगी रिहिस हे, ऋषि रिहिस हे, वो अपन पत्नी के साथ मिर्गा के रूप धारण कर ले रिहिस हे अउ धारण करके उही जंगल म विचरण करत हे। पर राजा पांडु रहे ते नइ जाने कि मन ह ऋषि मुनि हरे, अउ अपन बाण में ओ ऋषि ला मार के, बाण मार के ओला मूर्छित कर दिस। जब मूर्छित करिस ना, त ओह नीचे म गिर गे। कोन ह? ओ जो ऋषि मतंगी रिहिस हे, मिर्गा के रूप धारण करे रिहिस हे, ओ अपन मिर्गा के रूप ला छोड़ के अपन असली वेशभूषा में आ गे। अउ अपन पत्नी के साथ ओ अपन प्राण ला त्यागत रिहिस। वइसने में राजा पांडु पहुंचथे अउ कथे, ऋषि मतंगी ह आज जेन प्रकार मोला बाण मारे हस, उही प्रकार तेहा अपन पत्नी के साथ रहिबे ना पांडु, त तोरो प्राण अंत हो जही अउ तोर कुल के नाश हो जही। अइसे कहिके राजा पांडु ला श्राप देथे अउ यम के लोक चले जथे ऋषि मतंगी ह। अब राजा पांडु हे तेहा बड़ा दुखी मन से अपन कुटिया के ओर जात, अपन राजभवन में जाथे अउ राजभवन में जाके मंत्री ला आदेश देथे कि मैं वन में तपस्या करत हों, जो सिंहासन हे ओला राजा भीष्म पितामह ला संभाले ला कबे। अइसे करके चले जथे वन में तपस्या करे बर। तब राजा पांडु ला खोजे बर राजा भीष्म पितामह रथ वाला रथ ला निकालत हे, घोड़ा वाला घोड़ा ला निकालत हे, पैदल वाला पैदल चलत हे। अउ राजा पांडु ला खोजे बर निकलत रहय। उही बेरा म ओकर दो झन पत्नी रहय, माता माद्री अउ माता कुंती। उमन ह देख परथे, तब कथे कि हे भीष्म पितामह, आप मन ह हमर पति ला लाय बर जात हो, त हमू मन आप मन के साथ चले जाबो। अइसे करके ओ रथ म बइठ के ओ रथ वाला मन सन चलत हे। तब डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना गा। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि जो पंडवानी मैं गात हूँ, ओकर वहाँ तक पहुँचाए बर मोला ओ सामने खड़े मोर गुरुजी, ओ चाचा, रोहित चाचा, ओहा मोला यहाँ तक पहुँचाए में, काबिल बनाए में मदद करिस, ओकर लिए धन्यवाद करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छा, सही बात है। ये अभी हम गाना सुनेन, डारा ले टूट के पाना भुइयां में गिरे। हकीकत में जब एक पेड़ के डारा खांधा जब अलग हो जथे, तो दुख तो पेड़ ला होथे, वइसने परिवार से अगर परिवार के सदस्य अगर बिछड़ जथे और खासकर ये संसार से विदा हो जथे, तो घर परिवार के जेन जुड़े रथे, ओला बहुत तकलीफ होथे। वइसने पीड़ा आज भी लोक कला जगत के और खासकर पंडवानी जगत के महतारी, पंडवानी गायिका जननी डॉक्टर तीजन बाई हम सबके बीच में नहीं है। अनेकों कलाकार मन, तमाम कलाकार मन पूरा आज आहे श्रद्धांजलि दे बर। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय।